जय मिथिला जय जानकी। आज फिर अहाँ सबके सनातनी इतिहास मैथिली चैनल पर स्वागत है। जेना कि अहाँ सब देखने हेबे काली घाट काली मंदिर के बारे में कुछ जानकारी अहाँ सबके पिछुलका वीडियो में देने रही और आगा के जानकारी मंदिर के बारे में एहि वीडियो में देले उपस्थित छी। मंदिर के निर्माण अष्टकला शैली के अनुसार भेल छे और मंदिर के छत नुकीला छे जेकरा बंगाली में चाला के नाम से जानल जाय छे। जे बंगाल में मिट्टी और फूस के बनल छत के झोपड़ी के नकल करे छे। मंदिर के चारों तरफ इमारत छे और ओय में एकटा छोट गुंबद छे। दुनू छत पर 8 टा चेहरा छे जे चांदी के रंग से रंगायल छे और जैमे से मंदिर के सीमा पीला, लाल, हरा और नीला रंग से रंगायल छे और मंदिर के शीर्ष पर 3 टा शिखर छे जैमे से सबसे ऊंच शिखर पर एकटा त्रिकोणी पताका झंडा छे। के बाहरी दीवार पर हरा और सफेद के हीरा के आकार में शतरंज के विशाल पैटर्न शैली के साथ डिजाइन कैल गेल छे जेमे अष्टकला के नीचा सीमा के विभिन्न हिंदू देवी देवता के प्रकृति के तत्व टेराकोटा से रूपांतरित कैल गेल छे। बंगाल वास्तुकला के अनुसार अधिकांश ऐतिहासिक मंदिर में से एकटा महत्वपूर्ण तत्व छे और मंदिर के जीर्णोद्धार करे के लिए 2024 में 200 साल पुरान मंदिर के जे 1809 में अपन स्थापना के बाद आधुनिक युग में पहिल बेर प्राप्त भेल रहे। मंदिर के जीर्णोद्धार 200 करोड़ के बजट में कैल गेल रहे जैमे से 165 करोड़ कलकत्ता नगर निगम के द्वारा प्राप्त भेल रहे और 35 करोड़ रुपए रिलायंस फाउंडेशन के द्वारा प्राप्त भेल रहे। बुनियादी बात और मौजूदा जटिल टेराकोटा के अष्टकला शैली के वास्तुकला के बदला के बजाय मौजूदा लोकाचार और वास्तुकला के बरकरार रखा के लिए ओकर मंदिर के वह के जीर्णोद्धार कैल गेल छे और मंदिर के जीर्णोद्धार वास्तुकार कल्याण चक्रवर्ती और कलाकार तमाल भट्टाचार्य के देखरेख में कैल गेल छे और ई सब मंदिर के चला शैली के छत के नीचा टेराकोटा के नाजुक कृतिया के खोज केलखिन और ओकरा संरक्षित रखा के कोशिश केलखिन और साथ साथ में मौजूदा ढांचा में कुछ नया डिजाइन खोजा के सेहो कोशिश केलखिन और साथ साथ कुछ नया डिजाइन जोड़ा के सेहो कोशिश केलखिन। फूल, पत्ती, पक्षी और अलग अलग तरह के प्राकृतिक के प्रेरित के टेराकोटा के रूपांकरणों के खोज केलखिन जे पिछला 2 शताब्दी से जीर्ण शीर्ण भ गेल। कलाकार मंदिर के मौलिक और अनिवार्य हिस्सा के गौरवशाली अतीत के प्रतिबिंब के रूप में नवीनीकरण के बाद ओकरा प्रदर्शित करा के फैसला लेलखिन और टेराकोटा के कार्य में मदद के लिए विष्णुपुर के वास्तुकला के छात्र सब के भर्ती कैल रहे क्या कि वर्तमान समय में टेराकोटा कार्य के सटीक प्रकृति ढूंढना बहुत मुश्किल रहा। कलाकार सब अपूर्ण रूप से क्षतिग्रस्त लोक के बदला के लिए कुछ नया रूपांतरण में निर्माण कैल गेल रहे जैमे से मंदिर में 25 विभिन्न प्रकार के टाइल्स रहे जेकरा उपलब्धता के अनुसार लायल गेल रहे। मंदिर के टाइल्स के ठीक से रखरखाव नहीं कैल गेल रहे और ओकरा सब के एकटा स्टिकर ट्रांसफर और ग्लेजिंग द्वारा एकटा समान रूप के टाइल्स में बदल देल गेल। मंदिर के स्तंभ सब के सेहो रंगायल गेल रहे और मंदिर के शिखर के बेहतर भीड़ प्रबंधन के लिए बाजार क्षेत्र से मंदिर के मुख्य मंदिर परिसर के अलग करने के लिए एकटा नवका दीवार के निर्माण कैल गेल रहे और मंदिर में वेंटिलेशन के सेहो सुधार कैल गेल रहे और बेलपत्र से पानी निकाला के कार्य के विस्तार रूप से कैल गेल रहे। यह रहे काली घाट काली मंदिर के बारे में। अहाँ सबके वीडियो केहन लागल से कमेंट के जरिए सेहो बताएब। चैनल के लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो और चैनल के बेसी से बेसी मिथिलावासी तक पहुंचावा में सहयोग करियो। जय मिथिला जय जानकी।